मुंडो कर दूं दाल बाटी है जू। ठोक दे। बस थारो मुंडो देखियो तू। तुझे कसम ऐसी ऐसी बताई। पपीतो होवे नी, बेड़ो है थारो मुंडो। तू यूं पपीतो, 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 एक दिन कई पपिये री बातां करे। अरे कदी मन में आया करे जिन टाइम दे दिया करे, लोग जनता भी आ ई चावे। हाँ, पपीतो म्हे धूला नी। सही बता। हाँ, पपी म्हे धूला। गिरे करा या छोरी हो। ठा है किने दूला? किने? क्यों बताऊं? समझियो? जेल रे मायने बैठा है घणा जणा रे गुरु। पर्सनल बातें है ना, ऐरे गैरों को नहीं बताई जाती है। क्यों, घणा जणा रे गुरु है जका जेल में बैठा है। एक बार जोरदार ताळे, हाँ, जोधपुरी जेल में बैठा है, जका ने ठा पड़गी वो ताळे बजा दो। एड़ो काम ही क्यों करनो, चाहे हो जाए मुझे जेल। ए धोती कुर्ता थार बाप हिड़ावा कटू है, घरे ही हिड़ाया कई? कई है पपिया तू हैंग दिन यार, तू बहुत गंदो छोरो है यार। गंदो क्यों? थार बाप हिनान करूं, मार किन की माँ के भिड़ गया, थारे भिड़ गया माथे पीला पीला माथे। फूट रो हूँ कि नी हूँ, तालियां बजान बताओ तो। बिल्कुल कोनी है। मन तो हमू दी चोखो कोनी लागे तू। और आ केड़ी है, एक बार बजान बताओ तो। वाह, ले ले थारा बाप। एक बार डीजे वाले भैया के लिए जोरदार ताली बजा दीजिए, क्योंकि ये साउंड जब तक बजेगा जब तक हम बजेंगे, नहीं तो हम नहीं बजेंगे। और डीजे वाला भैया कोई वैकेंसी हुए तो अटी उटी बटन करने ले दो कोनी। कई बोलियो? मैं? मैं तो कहूँ, थारे बाप बात कर ले जको अपन तो ब्याह हो जाए, थार बाप ओई चावे। हाँ, हाँ, मार पापा तो कोनी चावे। और थार बाप है, हंगर बाप तो चावे। ए! के तो थू थार बाप मने डरावे घणी है, ठोके कम ठेड़े घणी जकी बात इन मायने घणी है हो। थारा लखण ही जेड़ा है। मारा लखण तो घणा चोखा है, मारा लखण रे चक्कर में तो। जदे तो तू रोज रोज जूता खावे, समझियो? शाबा वीडियो रे मायने तो कई कोनी आवाज लगा दे, अटे तो बेटी हकीकत में ठोके हो। उजा दियो बाउंड्री कटे रे। कई बोलियो, पाछी बोल तो। हाँ, मतलब सोना बाबू, सोना बाबू। हाँ। एक बार साहब, एक बांदरो और एक तोतो, मतलब एक तोतो और एक सोना बाबू, सॉरी, बांदरो। अरे सुनो तो सही मारी बात, बांदरी, मतलब बांदरी के सोना बाबू, सुनो तो सही। एक बार एक सोना बाबू, थू आंख यार हम रेवे जण दिन रात थू ही थू दिखे। मैं थार बात कोनी करूँ, जा हटू, हट। थू तो थार पापा ही कोनी करे। मारा पापा करे मारू बात। थार पापा थार मम्मी हूँ करे। बात रो क्यों थार बाप? बोलियो? अनिल भैया बात करता फोन माते। मैं क्यो अनिल भैया किन्नू करो? के लुगाई हूँ करूँ। मैं क्यो 2-2 3-3 घंटा? के मारी थोड़ी है। छो अनिल भैया, वो हो जावे कदी कदी। यूं ऐसा, एक बांदरो और एक तोतो एरोप्लेन रे मायने चढ़ गया। एरोप्लेन रे मायने चढ़िया, जदे बांदरो और तोतो दोई जणा एरोप्लेन रे मायने सीट माथे बैठा था। सीट माथे एरोप्लेन में बटन आवे। मारे तो घणी, मतलब, मारे तो रोज एरोप्लेन आवणो जावणो है। थाने हेंगन ठा है। मारे बट मां मेंदरू मलेशिया। हैं? पयो घणी है। ओ तो मैं पहली बार हुणी हूँ। थार बाप पयो घणी है, जणी तन कहूँ पनीजा। कन्यादान वाला कुण कुण है, हाथ खड़ा करो। ए देख, थार बाप सब कन्यादान करी। ए हैंग मारा भाई है। टेंट रो खर्चो कुण कुण उठाई? पाणी रे कैंपर रो खर्चो कुण उठाई? साहब, छोटो मोटो खर्चो थे ही उठा दीजो, हाथ तो खड़ा कर दो। नहीं, ए तो चावे कोनी साहब, गिरे कर दी। हैं? ए भाई साहब के मैं लाइटा लगा दूं, और कोई खर्चा आलो है? हैं? गुलाब जामुन तो मैं राखूं कोनी, क्यों गुलाब जामुन तो ब्याव करूं। और कोई की मारो खर्चो उठावणी चाहो तो उठा लीजो। थे सब जणा खर्चो उठा लीजो, नहीं ने भगवान उठा ले। वो थने उठाई, समझ्यो? आज भगवान ने कदी घणा याद करे, कदी ने भगवान याद करी जण ठा पड़ी। हाँ, और थने भी हाथे याद करे। एक बार तोतो और बांदरो एरोप्लेन में चढ़ गया। तोतो पाकती एरोप्लेन रे मायने बटन दबावे, बटन दबावे, एयर होस्टेज आवे कि सर क्या चाहिए? इन जड़ी एयर होस्टेज पतली एक, हाँ, वो गोड़ी एक, तो बेटी हतर बाटा खा जाओ। बाटा में तो बहुत जोर है नो। अच्छा, पपिया, तू मारे खाना माथे नजर रखे है नी? मैं तो थार माथे राखूं, थू जावळ कोनी राखे। मारी नजरा तो कांटो कांट है, सोना बाबू। तोतो बटन दबायो, एयर होस्टेज आई तो एयर होस्टेज ने पूछियो, एयर होस्टेज तोता ने पूछियो कि क्या लेके आऊं? तो तोतो कहे, की नहीं लाणो, मैं तो मजा लेऊं तो, तू आवती जावती चोखी लागे। एयर होस्टेज पाछी गई परी। तोतो भळे बटन दबायो, एयर होस्टेस पाछी आई। तो के सर क्या चाहिए? के कीं नहीं चाहिए, मैं तो मजा लेवतो। पाखती बैठो बांदरो के तोतो बैठो ठीक है, हो, मजा लेवे एक एक मिनट। बांदरो ही बटन दबायो। बांदरो बटन दबायो, एयर होस्टेस आई, बांदरा ने पूछे क्या चाहिए? के कीं नहीं चाहिए, मैं ही मजा लेवतो। एयर होस्टेस मांय जान पुलिस वाळा ने शिकायत कर दी के थार बाप दो और सीटियां मारे साकिन, मने देखन मारे के सोना बाबू ने। एयर होस्टेस मांय जान पुलिस वाळा ने शिकायत करी कि एक बांदरो ने एक तोतो है, एक एक मिनट बटन दबाए, एक एक मिनट मजा लेवे। तो के दोनों को बाहर फेंक दो। तोतो बांदरा ने पूछे, उड़णी आवे? बांदरो के नी आवे। तो थार बाप रो हुण मजा लेवतो। जदे ज केऊं, ज्यादा लप लप मत करिया कर, समझ्यो? तू तो केवती चोखी लागे, के बोकर मत कहूं। थार हाथे तो मैं रात कई सुबह 4 बजा दूं। अच्छा। कई कहो बच्चा अभी नहीं, मेरे को कम से कम 3 से 4 साल तो लगेंगे। मैं बच्चे री क्यों जल्दी करूं? पपिया, तू ज्यादा नहीं बोल रियो है? ज्यादा बोलणे री पइया दे थारा बाप। इने कुण हमजावे, इने ठोकी नी मार गुदीर मायने। ठोकी। अरे, थाने कोई ठोकी दे के तू तो मारो, तू ही जे है जको तो मारे। दूर ही रह, समझ्यो? हिनान करूं थार बाप, लाइबॉय हाबू नु। हाँ, दिखे तो कोनी। हमें आंख्यां दिखे तो कोनी, तने हिनान करता क्यों मायने बुलाऊं मैं, हिनान कीकर करूं, क्यों करूं? भाई हैंग चीजां तो नहीं वे माऊं, घर आळा हूं डर भी लागे। माताएं बेने कितना चाहती है कि मारो ब्याह हो जावे। छोटी छोटी सिस्टर डीजे माथे नाचणो पड़े, ले फोटो ले, ले पलका पाड़। हाँ, सही है। तो सोना बाबू, दायजा में थार बाप चड्डो थू ले लीजे मार कनूं, और कहीं पनीजा कनी। ठोकी नी हमार। यही, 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 यही। तू कुल मिलान माने कोनी हो। हाँ, हाँ। वैसे पपिया। हाँ। तू मारू प्यार करे? अरे पूछ मत यूं। थार बाप री सोगन तो पूछ ही मत। हाची में तू मारू प्यार करे? अरे पूछ मत यूं। थार माथे थार बाप खींचे पापड़ लियो 1 किलो। तू हाची में मारू प्यार करे? पूछ ही मत। हाची में प्यार करे? अरे पूछ, थार बाप आके केस कराई हमें। तो सुणे नी। हाँ, सुणाओ कि नहीं? मारे वास्ते कीं भी कर सके तू? अरे पूछ मती। पक्का? हाँ। मारे वास्ते नी तू नागिन डांस करन दिखा। जोरदार तालियां एक बार। हेलो। तू डीजे वाला ने पया दिया कई? पपिया, तू नाच तो वो कितना मस्त लागे। तू एक काम कर। मैं तो बींद बणियोड़ो ही चोखो ही लागूं, थार बाप बणान तो देख एक दिन। मने तो नी लाग्यो तू। हैंग चीजां थने ज लागे। आपरे कने टाइम है तो 2 दिन, 3 दिन निकालन एक ट्रक रे नीचे आ जाओ कोनी आप? हाँ ते आप भी आ जाओ कोनी। एक बार रात रा 2 बजिया, पुलिस वाला गेट खटखटायो कि मैडम जी गेट खोलिए, आपके पतिदेव ट्रक के नीचे आकर पापड़ बन गए हैं। तो मैडम मांयनूं आवाज लगाई, अगर मेरे पतिदेव ट्रक के नीचे आकर पापड़ बन गए हैं तो गेट खोलान कई करो, हेठू ही हिरका दो कने। एक बार जोरदार तालियां बजा दो कने। अनिल भाई, आपके बाल बहुत खूबसूरत है। बाल, एक तो आदमी के बाल लंबे होते हैं, बाल लंबा दो औरतां माथा माथा हाथ फेरिया करे नी, मारा ही घणी लंबा है। तू तो आगे रे आदमी री बात करूं थार बाप, लुगायां री भी कोनी करूं। तू कौन है? अच्छा, कई बोले, पाछी बोल तो। मैं तो क्या हूँ तो। कई? एक दिन हॉस्पिटल रे मायने लेडीज भर्ती थी तो विनो बाप कहो कैसा लड़का हो तो कह देना। भिंडी हुई है। क्या नहीं, क्या लड़का हो तो कह देना टमाटर हुआ है, और लड़की हो तो कह देना खीरा हुआ है। मांयनूं आवाज आई, कैसा सलाद तैयार है, ले जाओ। बाल लंबा, दो लुगायां हाथ फेरिया करे, जदे ज होया करे सा। अगर माँ आपके सर पर हाथ फेरती है तो उनके बाल बहुत लंबे होते हैं। अने लुगावड़ी हाथ फेरे ने, है जगह ही उड़ जा। वो खुद ही। तू हाथ फेरियो जणे थार बाप एक साइड गियोड़ी है। लखन ही ऐसे है तेरे। काका रा तो बाल ही कोनी, मन लागे पूरे मोहल्ला री लुगायां काका रे माथा माथा हाथ फेरियो है। काका रे माथा माथे एक चोंच निकलियोड़ी है। कोई जाणे गळा रे मायनूं कबूतर झांक्यो वे नी। एक बार घोरू देखो इने, घोरू। अठे ऊब जा बेटा, अठे ऊब जा। क्यों? 100 रुपया, 100 रुपया किलो। मतलब मारी बात तो सुण थार बाप। थैला में तो केळो पड़ियो जणूं कोनी लागे। पतलोक। अब हम बोल, कांई बोलियो? पाछी बोल तो। डंडी दिखे तो बहन बणा लूंला। हाँ, तू वो काम तो कर ही दे। मैं भाई बनाने के लिए तैयार हूँ तेरे को। थारो कोनी केवूं, थारे बाप कांई भाई बणावण, छोक की ने मार गुदी रे मांयने। माथो फेर दूंला, होच लीजे। नहीं, नहीं, जा थार बाप बठीने कोई झेलतो वे तो जा। ओ मांडो गांव है, थार बाप छोड़ेला कोनी, जावे तो है तू बठीने। पपिया, तू कांई इतो चिल्लातो रेवे? चिल्लाऊं कोनी, मैं तो माळा री व्यवस्था है, हाथों हाथ गाल गुलाल नक्की करे कनी। एक ठोकी है मार। वो गाणो लगाओ तो माल्यार्पण आळो, बींद बहू रे लगाओ जको। हालो, नी तो राजी तो हो जाऊं। हाँ। वरमाला पहनाओ। हाँ, वैसे भी मैं थारवा, मतलब कि हुणियो थो कि थारा चार टाबर होया। ए! वे भी थारा ज्यूं काळा कट, एकदम। सभी भाइयों से हाथ जोड़कर माफी चाहता हूँ। कॉमेडी मारे साथे होई गई अबार थोड़ा दिन पहला। अबार एक वैलेंटाइन डे रो न्यू वीडियो आयो तो, न्यू वीडियो के अंदर कांई होयो तो सा, एक छोटा सा एक्ट लेना था एक कुत्ते के साथ में। एक कुत्ते के साथ में छोटा सा सीन था, सोने का, साथ में सोने का। मारा इतना कोजा किस्मत आसा। बट कैमरा में छोटो ही सीन हो, कुत्ती रे साथे सूतो। अगले दिन मने फोन करियो के कुत्ती ब्याई गी। मारे बाप री सोगन जे तो मोटो इल्जाम लगायो। और आ चीज हकीकत है हो। थारी सोना बाबू तो वही है। नहीं, थारा बाप कांई सोना बाबू है। पछे मामे केड़ी सोंटा है? काको सुबह मिठाई लेन ऊबो के मैं ताऊ जी बणियोड़ो हूँ। मने हमचार नी, बात नी, ठा नी, कांई ठा कदे कांई हुया, कांई झापा निवड़िया, आपणे कोई हमचार नी है। आपणे कांई नी ठा। मने कहे खुशखबरी है। अरे मैं तो है कठे, किने है, कड़े पड़ोस रे है, किने कांई है। के ताऊ जी बण गया, ताऊ जी बण गया, ताऊ जी बण गया। मैं को बण गया, बेटी बाप 9 घंटा होया है। मैं को कांई? के चार होया है। मैं को होयो कांई? के वीने। मैं किने? के कुत्ती ने। मैं को मरगा खूटोड़ा, मारी नींद खराब करी, मरगो थू ही। बोल भेरूनाथ की। लुगाई होवे नी सा, एक बार लुगाई ही, लुगाई आपरे धणी ने केवे, धणी के, हाँ कांई? कने आन पूछे कांई? के कीं कोनी। मैं देखती मारी आंगली में ताकत कितनी है। मैं तो दौड़ी उड़ायो। हाँ तो सही है ना। थाणे हाथे तो एड़ो ही जोड़नो चाहिए, समझ्या? मन तो करे गालन टेक दूं, बाप रे, सोगन तो टेंट आए न ओ है। दिमाग खराब करे। हाथ लगाया नी, हाथ तोड़न हाथ में दे दूंला। मुंडो लगाऊं, मुंडो। लगान दिखा तो। भीड़ ठोके, थू ही ठोके, तो गेलो थोड़ी। भाई, भीड़ तो मारे साथे है सा। साथे हो? हाँ, हाँ। तू केवाण देख ले, थार बाप थारा हाथे होतो वे तो। हाँ, हाँ। जोधपुर में ही तेल वाळन आयो, तू ही तेल वाळन आई, थारो तेल बळियोड़ो वे तो कीं वसूल होतो तो केवाण। हाँ, हाँ। मने ठा है, मारे हाथे कोई भी कोनी है। थारो मुंडो देखन कोनी है। थारो मुंडो देखे कनी तू। टरबार लार इंडिकेटर वे जेड़ो थारो मुंडो। मोटरसाइकिल री हेडलाइट वे नी, वेड़ो थारो मुंडो। ऊंधी जगह मती ठोक। नींद नी आवेला थारा बाप, होचूं 10 बार नींद लेऊं कि नहीं लेऊं। मेरी बात सुन, तेरे को प्यार से समझा रहा हूँ, इधर आ। देख, मारी बात सुन, पूरो राजस्थान ओ ही चावे। कांई? कि बधिया री शादी हो जावे। हाँ, हाँ। चावे कि नहीं चावे? हाँ, हाँ। राजस्थान के चाहने से क्या होता है? थार बाप ने मना लो, नहीं तो भाग जाऊं, थार बाप पयो घणी है मार कने। तू फेर बोलिया? भाग के शादी कर लेंगे। पपिया तू यार, मन्ने चोखो कोनी लागे। चोखो कोनी लागे, चोखो कोनी लागे। पयो मार कने घणे, शुभ दिन में तीन वाला हिनान करूं। एड़ा छोरा। लाला 3 महीनों नी करियो, बाकी दिन में तीन बार करूं। मार मोहल्ला में थोड़ा पानी री कमी है, इन चक्कर में नी करूं बाकी। तू कितो ढीठ है नी पपिया, थारे मुंडा माथे बेइज्जती कर रही हूँ मैं, तो भी तू ढीठ है जो खड़ो है, यूं नी है कि जा परे वे। ब्याव तो थाऊं ज करूं, शादी तुझी से करूंगा, चाहे शादी के दिन नहीं, ऋषभ नहीं, मरूं ज नहीं, तू मर जा, मैं तो कहूं। कांई बोलियो? मैं मर जाऊं, हैं? मैं तो जीम जमान जाऊं सा। मैं तो मरूला नी, मारा। सपनों के राजकुमार। हाँ। इनो एक सा, अबार एक शादी रो रिश्तो आयो है। शादी रिश्तो आयो है, तो बहुत अच्छो लड़को है। लड़का री चाल भी मने बहुत पसंद आई। बहुत अच्छो रिश्तो आयो है। और सबको पता है तूने किससे शादी की थी? किससे शादी की थी इसने? हाँ, हाँ। ना। पहचाना? कांई सोना बाबू? यही अपराध मैं बार बार करता हूँ, आदमी हूँ आदमी से। हाँ। खुद तो देखे ज कोनी, हैं? वो तो थने चिड़ावण वास्ते करियो बाकी। अच्छा, तो लाडू मिल गया? हैं? मारी बात सुण, अठे थारे पापा ने ठा पड़ जाई, आपां बारे हाल जावां कठे। आपां दो जणा ब्याव कर लां। छोरो कित्तो चिल्लावे यार। और थारे बाप सुणतो चली, मारी बात तो सुण। मारी बात सुण, आपां दो जणा बारे हाल जावां, ब्याव कर लां, बाकी है खर्चो है जको साहब उठा ले, साहब उठा लो। कांई, हाँ। साहब कह दियो, डन है। अच्छा, सबके कहने से क्या होता है? साहब के कहने से क्या होता है? म्हारो मन भी तो मानना चाहिए। थारो मन है कि मकाणो ठोक की मोकारी मना दो। अच्छा, सुण पपिया। साल एक होयो मनावती ने, हमें नी मानियो। पपिया। हाँ, अन डंडा रख दे थारो बाप बजट। तू मारी बात हुण। थारी ज हुणूं इतना दिनों। तू है नी। बोल। मारो ब्याव करी? पूछ मती, एक बार जोरदार तालियां। मने लाग रियो है आज पूरो रो पूरो मामलो बैठा ने पछे जावां तो। एकदम चुप। चुप। तू मारो ब्याव करी? थाऊं ज करूं, थारी सोगन। तो है नी कुत्तो बणन दिखा। दिखा। बण जाऊं? दिखा। तो मैं हमज जाऊंला कि तू मारू कित्तो प्यार करे। मारी बात सुणो। पपिया, थारे वास्ते प्यार री परीक्षा है। इस परीक्षा में मैं फेल होता हूँ। ठीक है, तो मैं तेरे को रिजेक्ट करती हूँ। थार जेड़ो ब्याव कुण करे? लाइन लागोड़ी पपिया लार। ओ हो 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 हो। थार मुंडो देखियो। थारो मुंडो देख तू पहली। ओम जी, ओ कैमरा जूम है नी, इन जेड़ो तो इनो मुंडो है। खुद रो मुंडो देख ले पहले तू, हमज्यो? हकीकत में दिखा दे भली धके एक बार। चल चल, थार जेड़ा घणी आवे, हमज्या? तो घणी आवे, तो किता को ब्याव करी तू? ब्याव तो मैं एक ही करूला। केनो पापा हूँ? मतलब लोगां रे पापा हूँ केवूं रे, थार पापा। फेर बोलियो तू। तो ये तो पछे ठोकणे कर जरूरत है, एक ठोक केने मार थार बाप तो भीड़ में ठोके, 1 घंटो होयो है। हैं? दिमाग खराब कर दियो। साउंड में बड़ी बठे थार बाप भीड़ है बठे ले जाई थार बाप, ले जाओ रे। ले जाओ इन। छोड़। छोड़। तू कई चिल्लावे यार? पकड़ा तो सरी, पहले पकड़ी कठे जो छोड़ने री बात करे। मैं थारी बात कोन करूं, जा हटू। अठीन देख, थार मुंडो दिखाऊं थने, अठीन देखो। कोन देखणो मने। ओ देखो। कोन देखणो। ओ देखो। कह दियो नी कोन देखणो। मने देख ले। मैं तो जा रही हूँ मारा सपना रे राजकुमार ने ढूंढण वास्ते। थारा कोई सपना है क्या? तेरा ध्यान किधर है? पपिया इधर है। इन ले जाओ, इन ले जाओ, टेंट ला ले जाओ, ठोको बढ़िया भोंगो इन। अरे बांदरी जेड़ी मुंडो, इन कोई ले जाई? 1 मिनट, 1 मिनट, अबार बताऊं। अबे थारो ब्याव करा नी, थने सोना बाबू पसंद है? अबार बताऊं थाने, थाने केड़ो धणी मिली हमारे, 1 मिनट में बता दूं मैं। अरे लोग चुनिंदा आदमी में से खड़े करेंगे। अरे तू खड़ो भाई, इधर आओ। मत जा, लोग ठोकेला थने। थारो नाम कई है? महेश। सोना बाबू ब्याव करी? नी करूं। तू करी? ओके, तानसेन खावे, विमल खावे, इनु कुण ब्याव करे? ओ रे, पपिया! खुद रो मुंडो तानसेन जेड़ो है। खुद रो मुंडो देखिया, बागड़ बिल्ला वे। आपां रो कोई विचार है? ज्यूं है। ओके, मारो मती के, बाबू सा पाखती बैठा है, मारो मती के। थारी तो आज घर जाते ही धुलाई है। बाबू सा मिलिया, बाबू सा रे बेलण। वैसे पपिया, तेरे को एक गुड न्यूज़ दूं? गुड न्यूज़? मैं बाप री सोगन जे, इने मिलिया ने 3 महीने होया, क्यों गुड न्यूज़ देवे मने? होयो कोई है थारे? मने नी, मारे सपना रो राजकुमार मिल गयो है। मैं देख्यो तने उल्टियां वे। ओए! कुण है थारे सपना रो राजकुमार, मन बता के नी। मारे सपना रो राजकुमार तो पूछो ही मती। एक किशन भाई, please come on the stage। एक बार जोरदार ताली बजा दीजिए, क्योंकि अब हमारे सामने आ रहे हैं सोना बाबू के पति देव। ओए! कई है? थारे सपना राजकुमार बताऊं? हाँ, हाँ। मार करियोड़ी गलती है एक। होगी, हमें गलतियां तो होती रहे। केड़ी गलती? आओ, आओ बेटा, आओ। हमारो देख, आओ तो मन पापा का ही। आओ कृष्ण। हाँ, वैसे मैं देखियो तो थने कुण पापा कियो तो। पौणा आगा, पौणा। दे ओ मार भाई आ कटे आ लाली पाड़े आओ। पड़ा। 1 मिनट। अगर मैं सही प्रपोज नी करतो हूँ सोना बाबू ने तो कह दी, तू सोना बाबू हूँ ब्याव करनी चावे? ओ काको, इनी बीचे बीचे आन लपका लेवे। सोना बाबू हूँ ब्याव करनी चावे कईं? ओ बेटू शर्मावे, ओ करनी चावे। तोने एड़ा मिली, कर लो थारा बाप ब्याव। थने तो मिलेला हीज कोनी, जदी तू कुंवारो फिर रियो। तोने दायजा में पलंग लावणे री जरूरत ही कोनी, कुर्सी दे दे कोई तो ही चल जाए। देख पपिया, थारी ज्यादा हो री है, तू ज्यादा मत बोल। होच लीजे, नी तो अटे ही मारूला थने पकड़न। वो माळा लेवण गयो पर थार बाप, ए, काई करे? ओ तो के अटे ही घाल दे, ब्याव कराए दे, पपिया इतो तो हुक करा मारे। तन दायजा में तीन चार कुर्सियां दे रहा हूँ भाई रे। सही है। थारो नाम काई है? किशन। किशन, आ री थारी राधा। लेन भाग जा भली। किशन, सही सही बता, थारे दिल रो टुकड़ो, दिल माथे हाथ लगान के जे थने दा आएगी? हरमावे बेटो, इने दा आयोड़ी है। बाप री सोगन। मन कान में कह दे। के दायजो ही नी चाहिए। और ओहो, इसने एक बहुत बड़ी बात बोल दी के दो कपड़ों में लड़की भेजो, लड़की हुई तैयार। वो एक गाणो है नी, वो हनी सिंह वालो गावे। तू हमें पिटेला। तू हमें जूता खावेला। छोरी, ए भीड़ रे मायने काई गलती होगी, इनमें काई है? बबलू, आन मना परो न का करे वड़ा थारा गाँव है ना। गलती होगी, गलती होगी। एक बार जोरदार तालियां। मैं एक बंदे को बुलवाना चाहता हूँ। आज हमारे सुराणा फिल्म स्टूडियो की एक टीम का एक बंदा है, जिसको देख के मेरा दिल बहुत ज्यादा खुश रहता है। आप सबने एक चीज याद रहे, मैं पूरी दुनिया ने हंसाऊं, पूरे राजस्थान ने हंसाऊं, लेकिन तू थार बाप मर जा, इन्हें लेन जाओ रे, लार टेंट लार मोहन दो कोनी। ओए! मांडो गांव में कुत्ता ने बांध दिया करे। मार भाई ने देख मारो दिल खुश नी रेवेला कई? बबलू देवासी, please come on the stage. एक बार भाई बबलू देवासी के लिए जोरदार तालियां बजा दें। ये वही बंदा है जिसने अभी माथा माथा आग लगाई थी, काका रे धोती में आग लगी थी। ओके, इज्जत का कोंकरा का करा परो। बबलू, इसकी जो वाणी है ना, बहुत अच्छी लगती है, क्योंकि मारवाड़ की भाषा है साहब, मारवाड़ की भाषा दिल को छूती है। अटे, अटे, अटे। बड़ा थू मा गांव में आया, आज इज्जत रा काकरा करा दिया रे मारा। अब बबलू। बड़ा काले मारे हाथे रहणो के नी रहणो थारे? रहणो है भाई। तू बोड़े मा बहन ना को दन तले। एक बार कई होया करे सा, एक काकी रे माथा माथे मोटो बोरियो हो, तो मोटो बोरिया ने देखने मैं पूछ्यो, काकी थारे माथा माथे तो मोटो बोरियो कीकर है? तो काकी के थारे काको सा जिम जावे, जण बोरियो मोटो है। अगले दिन काकी सा भळे मिलिया, तो काकी सा भळे मिलिया तो मैं कह्यो, काकी सा आज बोरियो छोटो कीकर है? तो के थारा काको सा थोड़ा मोळा पड़िया है, बीमार है। अगले दिन काकी सा भळे मिलिया, भळे छोटो बोरियो हो। मैं कह्यो, काकी सा आज बोरियो भळे छोटो कीकर है? तो के थारा काको सा हॉस्पिटल में भर्ती है। अगले दिन भळे काकी सा मिलिया, बोरिया री साइज भळे छोटी ही। मैं कह्यो, काकी सा आज बोरियो भळे छोटो है? कि हाँ, थारे काको सा आईसीयू में है। अगले दिन भळे काकी सा मिलिया, बोरिया री साइज पाछी मोटी ही। तो मैं पूछ्यो, काकी सा, काको सा हाउल होई गया कई? तो काकी सा के नहीं, चेंज कर दिया, दूजा लिया ही मैं तो। काकी सा ऐसा ला सके। एक बार जोरदार तालियां बजा दीजिए, एक बार जोरदार तालियां सभी कलाकारों के लिए। और यूं ऐसा मैं खेंचा तो हैंग पेमेंट मैं ले जाऊं। इण वास्ते यूं है कि आधो बांट बांटन खाओ जण ठीक रही। मने जोधपुर जाणो है, मार्ग एक ही है, भीड़ मरा सके। एक बार जोरदार ताली बजा दीजिए।